होता है। शुरू करो, ऐसे कि सोचे हूँ, तो मैं देखो अपन जेन जगह में अपन काम करत गे हन अउ शूटिंग करत गे हन, वीडियो बनान, ते जगह बता देता हूँ, ऐसे करके ना सोचे। तो ये जैसे अभी मैं आ हूँ नदिया में, मतलब ये गाना बने है हमर गांव के नाम से, मोर निजदा बस्ती गोंदा के पुल बने है, अउ बने है गांधी पुल कथे ना, वही वाला गाना के सीन जगह ये नदिया बने हवय, नदिया में पहुँचे हैं ना, उन्हें घोड़ा ल मैं दिखाऊँ, अभी थोड़ा देर बतात हूँ। अउ अभी बैठे हूँ मैं, हाँ, बाजार लगथे ते जगह, देखो। त ए संगवारी संग में आवत हन, वीडियो बनावत, त कहाँ से शुरू करो, ऐसे बोल, सब समझ नहीं आती, कहाँ से शुरू किया जाए, बोल ऐसे करके। त सोचता मैं अपन नदिया से शुरू करूँ, त यहाँ से शुरू करूँ था, और हमारे गाँव से घर तक ला मैं बताऊँ। संगे संग बने रहो वीडियो में, जैसे वो वीडियो में चैनल में नया दुकान दे रहे हो, वैसे अब चैनल में जो आओ देखथन का होथे तेला वीडियो में, है ना। अभी गाड़ी चलते चलते बनात हन, तो खड़ा हो भी बात कर रहे हैं आप मन से, तो बने रहो वीडियो में। Thank you. जो गाना बने मोर निजदा बस्ती गोंदा के फूल बने महानदी के मोर गांधी पुल कथे ना, ते वाला गाना के शूटिंग भी हरे। ये जग के बने रही, ये वाला घोड़ा ल दिखा रही है और ओकरे बारे में बता दी। तो संगे संग हमन एक चीज अउ बताहूँ, एमे नीचे में ना मंदिर है महादेव के, ओमा हमन सावन सम्मानी पूजा करे ल आवन। अब अभी मंदिर नहीं दिखत होही ना, त ये नंदिया अउ बाजार ला देख लो, नंदिया अउ बाजार ला, ओकर बाद नहीं, मैं वो मंदिर के दर्शन भी करात हूँ। अब आओ देखन महादेव करा मंदिर में का पूजा करे जाए, आओ देखन चला। ये जगह यात्रीगण के वो ना बाजार लगथे, ते हरे फल फलहरी के वो लगे है। अब दूर में हमें नहीं दिखत है, क्षमा चाहूँ। ये बाजार, ये मंदिर लगे, वो दे ऊपर, एक पर हमन हैं, ऊपर फल फलहरी वाले। अब देखन घोड़ा। वो नवा घोड़ा है जी, अभी घोड़ा पुराना घोड़ा मा हो, मतलब पुराना घोड़ा में त मिली सीढ़िया, अउ मैं सीढ़िया ये उतरत हूँ और मंदिर करा पहुँचे, है ना। त देखन जी, मैं मंदिर के बात करत हूँ तेला, और ये जगह हमर कई ठन ऐसे पिक्चर बन चुके हैं, जेमा हमर संगवारी मन ताबड़तोड़ तोड़ एक्शन कर करके वीडियो बनाए हैं, तो काम करे, है नी। अभी ये तो पोकलेन ओकलेन, ट्रैक्टर वैक्टर, इतनी गाड़ी चलत है काम। आओ देखथन ये मंदिर ला, बाद में अउ देखाहूँ, तहन अलग-अलग जगह देखना अच्छे है नी। का है गाड़ी में रेबे त आँखी में रेती घुस के भैया। आ गए मैं मंदिर में, तब फिर से ये जगह मस्त है बोले के लिए। अभी मैं बताहूँ मस्त मस्त बात, जेमा हमन ना कई कई जगह में हमन जाके वीडियो बनाए हन, जेमा के एक ठो वीडियो यहू जगह, एक ठो नहीं, कई ठो वीडियो बन चुके हैं, जेमा ये सीन में हमन फाइट एक्शन बस करे हन। ता यही जगह में हमन हा कई ऐसे शूटिंग करे हन, पिक्चर बना हन। ये वाला घोड़ा वो दे, गाड़ी मन चलत हे, है नी? वो दे, अब ये मंदिर, महादेव मंदिर, जेकर बतात रहे मैं हा, सावन सोमवारी में हमन पहिली नान नान रहन त पूजा करे ला मन ये वाला मंदिर में। सीन अच्छा है नहीं, अगला वीडियो हमन मन के ई डाहन करबो, अउ शूटिंग संगवारी मन सन। त ये मंदिर के गोठ ला गोठियात रहे, त ये वाला मंदिर हरे नदिया के, है ना। अब ये दे, वो दे, का बोलथे, ये दे, वो दे कथों गा महू ह। नदिया में काम चलत, गाड़ी वाला मन काम करत होही। ये मंदिर के दर्शन हो गए। संग में मोर एक झन अउ संगवारी आए हे, तो वो काम वाला मनखे ना, त जल्दी जाबो कहा देता, थोड़ा से बस बना पाहूँ। अउ मिलथन हमर संगवारी मन। हमरो भाई आए होय गाड़ी दी मोला रेती चोरे बर। भड़क जथे वीडियो बनाबे त देखथे त। एती एक नंदिया में ओमन ट्रैक्टर दिखत नहीं, गाना चलत मस्त। उई रे, दूर में हे, पास में करम में, देख लो, दूर में देखी गाइड मोला। ई वाला घोड़ा के बात करत हूँ, है नी? तो मिलथन सब ला आगे बताहूँ। तो अगला वीडियो में काला देखाहूँ, है ना? ये एक जगह हरे, अगला जगह आन दिन, तब मिलथन ब्रेक के बाद। Thank you. बने रहो वीडियो में संगे संग, अउ नया जगह में जाबो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ लाइक सब्सक्राइब करहू, काला बताओ। आर रंग बिलांग वीडियो हमर नया चैनल में, तेला है नहीं। जय जोहार, जय छत्तीसगढ़। फिर एक बार त यहू चैनल ला लाइक सब्सक्राइब करहू अउ बता दो मैं, हाँ, का कथे, पूरा वीडियो ला देखे बर हे त बेल आइकन ला दबा दो सट ले, अउ वीडियो देखो फट ले। त मंदिर ला बता रहे हो, लेकिन मंदिर में बजरंग बली घलो हावे, त ऊ कहीं मोरो नहीं लिस के, त जाए बर हिचकिचात रहे, थोड़ा से खींच लेथव अउ देखा देथव। ये बजरंग बली। ये दे। तो बने रहो वीडियो में, लाइक सब्सक्राइब करहू यहू चैनल ला। हमन अउ अगला शूटिंग करे बर यहू जगह अच्छा लगत त एक आध बार आबो, नया वीडियो में देखाबो। अभी ये बस संदेश बताए बर हरे। त बने रहो वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, टाटा, बाय बाय। अगला वीडियो बर जल्दी से बेल आइकन ला दबा दो फट ले, अब वीडियो देखो फट ले। Thank you, Tata, bye bye.